बाजू घर में बाजू का एक हाथ का ताकत लगा पैकेट में से फंसा ना थोड़ा इधर रहते और ढकेल ले तब थोड़ा डाल दे तब उठी डाल डाल ऊपर डाल तो ऊपर डाल अबे ऊपर ले बे बस ज़्यादा हो गई डालने की कथा वाला डाल मैं निकाल हाँ डाल डाल लेने ले हाथ दम ला पहली डालते चल तो धक्का मार आराम से पहले के हिसाब से ज़्यादा हलावट वाली मत दबा एकदम दबा दो नीचे फोटो दबा पत्थर डाल तो एकदम बीच में दबा ना बे दबा हाँ दबा दबा अब इधर पे दबा इधर पे बस चल तो देख तो डाल तू भी ऊपर देख तो फोर कार में अच्छा पत्थर पे थोड़ा मुंडिल दबा तो थोड़ा दबा